भोजपुरिया खबरें बिहार झारखंड की ताजा खबर देखी रोहतास जिला के दावत प्रखंड से आ रहा बा, जहां पर ब्लॉक विकास परियोजना कार्यालय से आंगनबाड़ी कार्यकर्ता के द्वारा निकालल गई शराबबंदी खातिर जागरूक रैली लोगन के कइल गई जागरूक। अपने नारा के माध्यम से आंगनबाड़ी कार्यकर्ता लोगन के शराब ना सेवन करे खातिर कैली अपील। देखी खबर विस्तार से, कहां कहां निकल रैली, आंगनबाड़ी कार्यकर्ता का लगैली नारा, ई रुआ के खबर से विस्तार से देखा रहल बा भोजपुरिया खबरें।